जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब के चैनल राजमनी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप सब? सब बढ़िया हो ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बढ़िया हन संगवारी हो। तो अभी हो गए सुबेरे के टाइम, 5:30 बजे हवय। तो आप सब यूट्यूब फैमिली ला गुड मॉर्निंग। और यहाँ पर करत हे अक्षत ह ब्रश, स्कूल जाए के तैयारी। और कोई सो के उठे नहीं है, एकर पापा बस सो के उठे हे, तो वो गए हेवय अपन साइड तो कति गए हेवय घूमे बर। अभी तक से आए नहीं, देबू भी सोए हेवय। और रूम के लाइट जलत हे, ए पार ह बंद हे देखत। और मैं यहाँ भी बर्तन साफ कर लेत हूँ दे। रात कन के जो बर्तन हे तेला साफ कर लेत हूँ। वैसे भी आगे का है, अभी भोले भंडारी गाना चलत गेट के बाहर हे अभी। तो थोड़ी देर बाद, ठीक है। देखो, कोई नहीं जगे है अभी। सब सोए हे, सब्जी लाए हे, वो टमाटर। फोटो दिखावत हे भाई। रेडी हो गए बेटा? हाँ। कहाँ जा रहे हैं? स्कूल। मार पड़ेगा स्कूल में, है ना? नहीं तो। आओ बैठा थे, लेके जाना है अब। हो गए हेवा तब फिर अस्किटिया तो रोहय। कहाँ ले जाऊँ? और नहाए बेटा? नहा के जा रहा है स्कूल? नहाया है सच्ची में? एकदम पक्का? मुंह से क्यों नहीं बोलता? जा बादाम खा ले दो तो। अच्छा, वो एक ही चूहा वाला थोड़ी ना रहा है। हैं? जा। अब भैया चला गया ना स्कूल, छोड़ के नहीं आया? क्यों नहीं गया स्कूल? भैया को स्कूल छोड़ने क्यों नहीं गया? लाद ने बैग को। लाद के जाए ले अपन बैग ला। और ये वाला ड्रेस को कब पहनेगा? कल। चलो। पापा, मेरे का सड़ा हुआ। सड़ा हुआ। फेवरेट। त लइका मन चल दिन स्कूल। अब मैं यहाँ झाड़ू उड़ू कर लेथंव, ओकर बाद फिर बनाहूँ रोटी। जमा लो सब ला। ए होशियार ह रोटी खा चुके हे दे, आलू बचाए हे दे। लइका ये मन संग खा। तो मैं झाड़ू कर लिए हैं, हाथ धो के दे आए हूँ फिर से ब्रश व्रश करके। त एमेर सब्जी मन ल बिखरा के रखे हे दे, रात कन के लाए हे तेन ल दे। शिमला मिर्च हे, मिर्ची कतना सारा हे, बंधा, टमाटर, मुनगा, अउ कोचई ल दे छीले हेवय अक्षत के पापा ह। सबेरे कन के छीले हेवय, तो ओला धो के भी ले आए हेवय। बढ़िया सूख गे हे, ओला काटिहूँ बाद म। पहली बनाहूँ अब रोटी, ओकर मन बर रोटी बनाए हवं। त देबू खाइस दूध रोटी खवाए हवं। देबू चाय, अच्छा चाय रोटी अउ केचप म खाइसे। ये दे आटा ह उहा बचे हे, अउ आलू के दे उबाल के भुंजिया बनाए रहे तेन। तो बस बना के मिलहूँ, ठीक है। त मैं ह इसे दे, एला एक ठक रोटी के। अउ ओती बर अम्मा हो दे बर्तन धोवत हे। अउ बड़े अम्मा जात हे ऊपर रोटी खा के। ये दे। हाँ, ना देख, नहीं दे। मछली। वो दे। स्कूल से आ गए देबू। अरे, मैं कपड़े पहनने ही भूल गए। कपड़े ही पहनने भूल गए। तो मैं ये स्कूल से लेके आ गए हूँ, उतना शिकायत करथे, रोटी वोटी कुछ ला नहीं खाए कर, है ना? देखो, जल्दी जल्दी में कुछ नहीं बता पाए हैं। नहीं कर सकता। मैं खिला रही हूँ ना, खिलात हूँ, फिर भी नहा के गए रहिस त नहीं नहलाया। आप खा तो की, आपको खा देगी। मैं तो खाती ही नहीं हूँ। तै खाता है ना फिश? हाँ। तै फिश खाता है? नहीं खाता। नहीं खाता? पापा तो बस खाता है फिश। और कौन खाता है? दादा भी खाता है। दादा तो चिकन खाता है। देबू भी तो खाता है। कैसे चिकन खाता है? दुकान गए हूँ वैसे कपड़ा लाए बर। आज एक झन छोटे से बच्चा के हैप्पी बर्थडे दक्ष, मोर देवर के, ओकर बेटा के। त शाम के ओकर वीडियो देखे बर मिलही आप मन ला, है ना? तो बने रहा वीडियो में। और ये दे पानी गिरत हे दे, कहीं तो नहीं गिरत रहिस हे, तो ये दे वहाँ वहाँ बस भींग गे हे। और गाड़ी भी ये दे अंदर करे हूँ, ये दे चार्जिंग चढ़ा, पानी भींगे हे तो पानी पानी हे तो पंखा थोड़ा चालू करे हूँ। और मैं खाहूँ खाना, ये दे खाना ले आए हूँ 2:30, और 2:30 ले ज़्यादा हो गए हवय। तो ये दे ले आए हूँ अपन बर खाना, कोचई के सब्जी खट्टा में, है ना। और वो उतना टाइम तो मछली काटत रहिस, मतलब खेलत रहिस हे अंगना में, तेला देखे हो, है ना। तमन मछली बनाई हे, तेला खाइन हे। 12, 1 बजे, 12:30 बजे देबू लाए हवं तो। आए मेरे अभी खेलत हे, चला दिखात हूँ, मोबाइल देखत हूँ। ये दे, ये दे अक्षत, देबू, ये दे, प्रियंका आई है, नहीं देखेगा। चला दिखात हूँ, ये अक्षत के पापा ह लाए हे भाजी टोर के नदिया से। ये देख, एला तोड़त रहे, लतना ला अउ तोड़ डले हवं, शाम के भूंजहूँ। थाली लो में रखे रहिस हे अक्षत खा के, तेमा अभी गिर गे, पानी गिरत हे, कतका बारिश बढ़ गे हे, देख, गिरत हे। एमा अउ हेवय, एदे हनी टूटे हे, बाद में ओला तोड़हूँ, पहले खाना खाहूँ। तो बताओ, लड़का हो के ओह नदी से भाजी टोर के लाथे, हमेशा लात रहिथे, करमता भाजी हेवय ओह। त मिलहूँ मैं सीधा शाम के आप मन से, ठीक है? हाँ। ठीक है, पकड़ा ना देखो। बारिश हो रहा है तो देख। मेरे को।